श्री मर्यामा देवी, गोरूरो भगवान सद्गुरु श्री संत सेवालाल महाराजेर नया देवस्थान उद्घाटन कार्यक्रम आणि ओर साथोसाथ याडी मर्यामा देवीर, बापू सेवालाल महाराजेर मूर्ति प्रतिष्ठापना कार्यक्रम, कळसारोहण कार्यक्रम आणि ओर साथोसाथ भोगेर कार्यक्रम मुकसातानी आज जो ई देवस्थानेर धर्मवेदिके पर कार्यक्रम चालरो छ, ये कार्यक्रमेर दिव्य सानिध्य ले मेले जकोणीन परम पूज्य श्री पर्वतलिंग परमेश्वर महाराज सोन्यालिंगली बापू अंदुन छेनी कमिटी वडीतीन, तमार सेर वडीती छेनी हार्दिक स्वागत करू छूं कार्यक्रमेन। ओर साथोसाथ अजेको परम पूज्य श्री सद्गुरु जयसिंग महाराज एल्लालिंगेश्वर पुण्याश्रम मुंगळागाव बापून बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। ओर साथोसाथ अजेको महाराज जो अबे भोग लगाडतानी आयच पूज्य श्री बळीराम महाराज बापू अंदुन बी छेनी ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। ओर साथोसाथ गणपत महाराजेन बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। ओर साथोसाथ तरीतांडेर अनिल साहेब महाराजेन बी छेनी ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। ओर साथोसाथ क्षमा चाहूँ छूं बापूती, मुरारी महाराज बापू अंदुन बी छेनी ये कार्यक्रमेर वेदिकेती हार्दिक स्वागत करू छूं। साधु महाराज, साधु महाराज। ओर साथोसाथ याडी कलादेवी मातान बी छेनी ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। अजेक आपण नंदुरार याडी वो बी आमेली छ कार्यक्रमेन, उंदुन बी छेनी हार्दिक स्वागत करू छूं। ओर साथोसाथ परभाती 10 वाजताती तमार बिचे माई आतानेन बेसगेच आपण समाजेर हिरिय नेता, माजी सचिव सन्मान्य श्री रेवनायक बळमगी साहेबेन बी छेनी ये कार्यक्रमेन छेनी हार्दिक स्वागत करू छूं। ओर साथोसाथ साधु महाराज। आपण समाजेर अजेक हिरिय नेता, समाजेर कळकळीर नेता, माजी एमपी डॉक्टर उमेश जाधव साहेबेन बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। ओर साथोसाथ साधु महाराज बापू अंदुन बी छेनी ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। म्हणून बोला झाला स्वागत करा। ओर साथोसाथ महाराष्ट्रेर माजी सांसद सन्मान्य श्री हरिभाऊ राठोडजीयेन ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। ओर साथोसाथ अजेको समाजेरो कळकळीरो नेता, जो समाजे सारू बंबई, पुणा, हर स्टेटेम जाते रच, जो आपण बंजारा समाज राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य श्री शंकर पवारजीन छेनी ये कार्यक्रमेन हार्दिक स्वागत करू छूं। तालियां, तालियां। ओर साथोसाथ हमार मार्गदर्शक बंजारा समाजेर हिरिय नेता, माजी सचिव सन्मान्य श्री बाबूराव चव्हाणजी साहेबान बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। अबज बापू सेवाभायार आशीर्वादेती जो नूतन वागी निगम मंडळीर अध्यक्ष हुयेच बाबू हन्ना नायक साहेबान बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। आत्मीय मित्र महानगरपालिकेर सदस्य कृष्णा नायकजीयेन बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। माजी जिल्हा पंचायत सदस्य आत्मीय मार्गदर्शक गुरु प्रेम कुमार राठोड साहेबान बी छेनी ये कार्यक्रमेन स्वागत करू छूं। जो आपण वडा मिसळाती सारू रात दिये होराट करतानी ई करेच श्याम पवार भिया, उंदुन बी छेनी स्वागत करू छूं। अजी घणकुच महान व्यक्ती वेदिके पर छ, अन्यथा न भावसनो आपण रामचंद्र मामा, बीबी नायक साहब, हरि भिया, नारायण पवार साहब, जो एसटीपी छ, ये देवस्थानेर जो निर्माण माई उंदुर बी घण कारण करते, उंदुर बी स्वागत करू छूं। कोई अन्यथा ना भावसनो विनोद भिया, प्रेम भिया, प्रेम मामा, आपण चंदू जाधव मामा, तमेन सेन जो बी तमार अमूल्य टाइम देतानी ये कार्यक्रमेन आतानी छेनी यशस्वी करतानी ये धर्मवेदिके पर उपस्थित छो, तमार केरी बी नाम भुला गो तो माफ करणु करतानी केते हुए तमेन सेन ये वेदिकेर मुखांतर हार्दिक हार्दिक स्वागत करतो हुयो। अत तांडे तांडेती आए हुए मार नायक, कारभारी, डावसांड, युवा मित्रो, मार मा भेनो, तमेन सेन छेनी ये देवस्थान ट्रस्ट कमिटी वडीती छेनी हार्दिक हार्दिक स्वागत करू छूं। आज शंकर भिकू नायक, जो तांडेरो नायक साहेब छ, वो भी वेदिकेन आणो करतानी छेनी वंदून स्वागत करू छू। विजय राठोड जी, ये जो रहिवासी नगरीरो छ, कानू नायक, वो भी छेनी वेदिकेन आणो करतानी छेनी कमिटी वडीती तमेन हार्दिक स्वागत कराचा। आज ये तळबर्गा सिटीर माई सेंट्रल प्लेसे पर एवढा मंदिर निर्माण होयो बा तो येर माई कुछ लोक घण तन मन धनेती काम कर मेले छ। तमेन देख तो मालूम है कि ई कट्टर वे मेलो छ को तो येर माई केर केर कतरा कतरा नमुनार हात लाग मेलो होणो करतानी। ये माई छेनी पक्षातीत, जात्यातीत हर समाजेर व्यक्ती छेनी, येन छेनी साया सहकार किदे छ मंदिर बनणू कतो। कोई परोक्ष वागी किदे छ, कोई प्रत्यक्ष वागी किदे छ। अन ये कमिटी माई जो भी अध्यक्ष, उपाध्यक्ष, जो भी पदाधिकारी छ, म तो ई मंदिर पहिला बुनादी घाले जनाती आन देखतो छू, आता बाजू माई मार घर छ। रात दिये एक करते हिंडरे छ। अन अवडा मंदिरेन छेनी ये पूर्ण किदे छ। आपण सुभाष चव्हाण भिया वेणो, राजू आरएमसी भिया वेणो, बंसुलाल भिया वेणो, किशन मामा वेणो, सुभाष आपण गायक भिया वेणो। यसे अजी घण कुछ मनक्या तम छो, तमार समय अभाव छ। भगवान तमेन सेवा भाया, तमार कुटुंबेन, तमार परिवारेन वजाळो करिय। सारी समाजेन तम अतरा भक्तीर मार्ग एक नट नडू सिटीर माई तम दकाळे छो। भगवान सेवा भाया तमेन कल्याण करिय, तमारो वजाळो करिय करतानी छेनी ये वेदिकेर मुखांतर केतो हुयो। तमेन सेन जय सेवालाल, राम राम।